नमस्ते जी, आओ तुसेंगी अज्ज अस लेई चलचै ते दसचै ओह् पराने कच्चे घर, पराने कोठे, जेह्ड़े जेह्ड़े पैह्ले डुग्गर देश च होंदे हे। अस तुसेंगी खास करियै अज्ज दसगे कि नकाशी कि'यां कीती दी होंदी ही, कि'यां उ'नेंगी निक्की निक्की फुल्ल बेलें कन्नै सजाए दा होंदा हा। ते दिक्खो, पानी कि'यां छल छल करदा बगा करदा ऐ। एह् बट्टोदार लग्गी दी ऐ, टप्पियै असेंगी पार जाना पौना तुसेंगी दस्सने लेई। ते आओ, टपचै बट्टोदार फिर। ते दिक्खो कि ग्रांऽ बिच्च हर कम्म करने लेई, जि'यां दिक्खो, एह् घाऽ गी सांभ सम्हाल करने लेई धरती थमां, जमीन थमां किन्ना उच्चा लाए दा ऐ। ते एह् दिक्खो, एह् बूह्टा जेह्का असेंगी दिक्खने गी लब्भेआ हा कि किन्नी बूह्टे पर कलाकारी होई दी ऐ, एह् कुसै पक्खरू ने कीती दी ऐ चुंझा राहें। आओ दिखचै फिर, एह् दिक्खो, जिस कलाकारी लेई असेंगी अज्ज दूरा दूरा कारीगर मंगवाने पौंदे न, अदूं घर घर एह् जे कारीगर होंदे हे जेह्के एह् बनाना चीजां आम गल्ल ही। ते दिक्खो किन्ने, इसी थम्म आखेआ जंदा ऐ, जिसी तुस हून कोला जां पिल्लर आखदे ओ, इसी थम्म आखदे हे। एह् दरवाजै दी बाही ऐ। अस तुसेंगी नांऽ बी दसगे, दरवाजै दी बाही ऐ। ते दरवाजै च जेह्ड़ा होंदा उसी भित्त, थल्लै जेह्ड़ा लग्गे दा होंदा उसी भुआं आखेआ जंदा ऐ। ठीक ऐ, दिक्खा दे तुस, एह् कोई चीज टंगने लेई। ते दिक्खो कि'यां फुल्ल बेलां उप्पर जेह्ड़े थम्म, थम्मै उप्पर गंढ जां जिसी शतीर बी आखी सकदे तुस, शतीरै उप्पर बरगे तरमंदियां लाए दे होंदे हे ते उं'दे उप्पर फिर निक्के निक्के सिक्कड़े रक्खियै उप्पर बरैंकड़ी दियां डंडियां रक्खी जंदियां हां, की जे बरैंकड़ी गी कोई कीड़ा मकोड़ा जल्दी खंदा निं ऐ। ते ओह्दे उप्पर फिर मिट्टी पाइयै जिसी लाद्दी आखेआ जंदा। दिक्खो, डेट बी लखोई दी ऐ कि एह् मकान कदूं बनेआ होग। अस तुसेंगी दस्सने लेई अज्ज चेचा इत्थै आए हे ते जिन्ना किश अस तुसेंगी दस्सी सके ते इस वीडियो राहें। ते अगली वीडियो च अस कुतै फिर तुसेंगी एह् जेही चीज दसगे। ते दिक्खी लैओ तुस कि'यां रूह् खुश होंदा एह् चीजां दिक्खियै, नंद औंदा कि साढ़े डुग्गर देश बिच बी किन्नी कलाकारी पैह्लें बी ऐ ही ते हून बी ऐ, ते हून जरूरत ऐ उं'दी सराहना करने दी। ते हून असेंगी देओ इजाजत ते अस भी ढलियै चलचै दूआ।